Merban kanuna majlis ti gicheno sarhal gicheno topic as esonuna ke merban kanun atamna मौसम बनेगा टी और रश्मि को पार करे दरख्त खलिंग न करे नम पाना की मौसम हम करे अंदादे तो शजरकारी अरा के मुहिम या अरा के दरख्त न करे ज़रूरत नने तो दा यानी कि अमो तूको कि दा तूत टी करे ज़्यादा हन ज़्यादा करे खुसूसन बलूचिस्तान टी और खुसूसन करे कोयटा टी दरख्त खलिंगी का तो दरख्त न करे फ़ायदा और तो नवार करे दरख्त अगर कम मरे तो ना नुकसान अकन तो मिरवंक नुकसान और फ़ायदा यकीनन दागड़ाता करे गिचेनी टी करे चाइंदारी मरे का कराड़े कि दरख्त ज़्यादा मरे का ओड़ी करे तो यानी कि छिरिक कम करे साफ मरे का और छिरिक कटी करे अरा लूड़ू दम जटी करे अरा बीमारी ते करे ननु नुम करे क्वाची मरे ना मुतासिर मरे ना तो राड़ के दरख्त ज़्यादा मरे तो नना करे अमो छिरिक अमो तो करे साफ मरे का कसे गिचेनो असे करे बाज जेबाओ करे चागिर्द असे करे माहौल अस करे जोड़ मरे का दरख्त न करे से जिताओ करे से जेबाई से मारे दरख्त न करे से हम अरे अंदुन करे नन मुर सड़क था पारा और इनके सड़क को उफ्ता अगर ग्वारा कसस करे दरख्त खलेक दा दरख्त अगर बल्लू मरेरा तो दाता करे अंदुन सादारस बरे का तूली का से खाटता या मुदरख्त तूली का और तो नवार करे मुसाफिर जगह से काय का तो मुसाफिर करे मुदरख्त न के रंगा तूली का कि या करे अंदुन शुआन से करे पट्टो मैदान तेटी या मश्ती टी करे एटो मेलते तेना करे ख्वाफे को कंगुड़ करे वो हम बरिकक तेना बुजगली करे अना दरख्त ता से खागा और जिनतिम करे बरिकक अना दरख्त ता से खागा तो दा करे अंदुन शारटी और शार निलावा पेशन न कर दूं की मिसाल ती सुट की ना पावाल न जिंदी तो एडम करे दरख्त न करे जरूरत ती दरख्त न कंबुती न चंदी वजह अरे रक असे वजह तो ना ननुनुम सरपंच के न के दीरना कंबुती रटमी को कह रहे जागता कह रहे नन अंदा हम कह रहे ज्यादा महसूस के ना के दरख्त तक कंबुती दावजा न मरे के नना पावाल अटे गैस तो एहु न फकोर तो नवार कह रहे ऐनो पग्गा कह रहे शार अटेम कह रहे गैस नबाज कंबुती तो मखलूक कह रहे दरख्तती गुडिंग अटी और अंदा दरख्तती कह रहे मखलूक उराटे थे ना इस्तेमाल करने अटी था क्योंकि यह खाना मौसम अटी करे खास के ज़रूरत तमिका कि उराती करे बासुनती खिंग या करे उराटी करे रकारेम को उफ्त की करने के यकीनन दुनके करे कति खस कनिंग या औरतुन आवार करे दीरस करे बासिफिंग चंडीगढ़ किन करे ज़रूरत तमिका कि स्टोपत करे मखलूक इस्तेमाल केकता तो मेरबंक दरख्त करे अखस मन करें कि नमूनन अंदा कोशिश थी केनक कि ज़्यादा करे दरख्त खलेनक हर बंदग यानी कि हर उराटी असे दरख्त खलेंगिंग लाजिमी है और रटमी को पारा हुकूमत दानजिया करे कि छेनो गाम मरफिंगटे हुकूमत पाकिस्तान और तो मवार करे खुसूसन बलूचिस्तान हुकूमत करे दानजिया की छेनो के शजरकारी मुहिम और करे मखलूक के करे दरख्त ना खलिंग ना करे अराकी शऊर व आगाही आए प्रोग्राम तम करे बाकायदा करे बिनाई करे ने और हुकूमत थी करे बलूचिस्तान हर जगह और करे ओ हम करे मखलूक तुन अवार करे दरख्त खलिंगटी दरख्त खिंगटी तुम कि ना सड़क का को न सड़क तनौरन कि ना सड़क तटी मुस्त दरख्त अल्लाह एक दासन नूरन की ना सड़क ती करे दरख्त खलो के हर किस्म न करे दरख्त खलो के और तो नवार करे गिचेनी अटी करे नना अरा के सड़क अटी करे असे जेबाई इस खनगी कसे गिचेनी इस द्रोशुम इस खनगी का कि मुस्तबीर सड़क असक तो दासा अमो दरख्त तक तिखो को ओ दरख्त तक करे नना करे नना सड़क तम जेबाई रटमी को करे नना माहौल नना चागिर्द किन करे सख्त ज़रूरी है कि नन ज़्यादा करे दरख्त खलन और दरख्त तक करे ख्यालदारी किन बलगड़ ख्यालदारी है दरख्ती खलकुस दा अफ के बस जिम्मेदारी करे अंदाड़े ख़त्म मस्त दरख्ती खलकुस दरख्तन गुड़ करे अमो दरख्त न ख्यालदारी बा ज़रूरी है दरख्ती करे दीर तिन जिम्मेदारी करे ओ हम करे नुमाओ नना जोड़ मरे का किनन करे आराम से न उरा अगर खुड़के तो दरख्त थी करे कोशिश थी कि असे बाल्टी न सगर दिए ना या असे देना न्यामट करे से बाल्टी न ज़रूर करे असे दरख्त अगर असे शागे तो पा करे ओ दरख्त बच्चे करा वक्त को दरख्त करे बल्लुम मरे का यकीनन ओ कंगुड़ करे ओ दाखस दीर न करे ज़रूरत तम पक बीरा हमो
آفتہ ٹکرے اسرا بالٹیس کرے ضرورت تمی کا کوڑم بیجس کرے درخت زیادہ مرے کا اندن کرے مست مثال ارکس تی سکا خصوصاً کوئی چانا مثال تی سکا کہ کوئی چاٹی خصوصاً بلوستان ٹی کرے باز کرے پھر مسکا برف و باری مسکا دا سا پھر مفق دا سا برف باری مفق مست دا ہم پاننگ آکا کہ درخت بے انتہا یعنی کہ زیادہ درخت اسکا پورا ننا کوئی چاٹی کرے درخت اسکا خصوصاً دن کی پارا کہ سریاب نا پارا انداوجن کی دا پارا مکمل کرے درخت اسکا دیر اسکا مخلوق تا کرے باغ کا سورا فصل کا سورا کہ جنگل اسکا اینو کرے او درخت تک انتے ختم اسور اینو کرے او درخت تک کرے کمبوتی نہ کرے وجہ اور سبب ان چوڑ مسک کمبوتی اور سبب کرے اصل تو آبادی ہم زیادہ مانیں گا ٹھیک دن کی باغ کا سورا باغ کا انتے کم مسور مخلوق اندافتے کرے اسکیم جوڑ کرے باغ تے کرے مخلوق کرے گڈا باغ تے کرے ختم کرے باغ تے درخت تے کرے امید سسکا مو باغ تے چینو کرے فصل منی کرے کا میوہ تے سورا جوانو بچت منی کرے کا ولی کرے کنا خیال پائے کہ مخلوق اندر سرپند کرے کہ ننداتی کرے اسکیم جوڑ کی ننداتی کرے پلاٹنگ کی نہ داٹی کرنے زیادہ پیسے کٹے نہ باغ اثر تو نہ چاگرد کن جوان سکا نہ ماحول کن جوان سکا رچمی کو پارا کرے اندھا باغ کرے ہر سال نے کرے کٹا کا تسکا ضرور کٹا کا تسکا اللہ کا پا اگر 80 سال منی کنی کرو یا 10 سال منی کرو اوڑم بیدس کرے ضرور دا باغ کرے گڑاس نہ گڑاس کرے کٹا کا کرے نہیں تسکا اگر اسکیمہ سے گڑاس جوڑ مسونے تو اونا پیسہ کا بس بیرا امو اسی وارا فائدہ تے رسیں گے کوکن گوڑ کرے وار وار اونا فائدہ کرے رسیں گے بعض مشکل مرے کا اور مخلوق کرے پاوالن کرے شاتا پارا بسک اور شات ٹی کرے آبادی زیادہ مسک آبادی نوجان کرے انگوتا باغ ختم مسور اندن کرے صوفت باغ ختم مسور چندی ننار میوہ کو افتا کرے باغ ختم مسور ختم مننگ نہ کرے مین وجہ کرے اصر تو آبادی ارٹمی کو کرے آبادی تو اوار اوار گیس نہ کرے کمبوتی مخلوق کرے پاٹا کے نم استعمال کی کا اور اوکا گڑ کرے آبادی زیادہ مست تو دیر نہ کرے زیادہ کمبوتی اور دیر نہ زیادہ کمبوتی نہ وجہ نم کرے درخت کرے کم مسورک اگر درخت مرے تو درخت مرے درخت ٹی کرے نا ماحول و چاگرد زیبا خننگی کا اور ماحول و چاگرد نم کرے گچین مرے کا نن اسگڑس پہ نہ مرے کہ صفائی نم کرے خیالداری یہ کہ نن کرے پلاسٹک کو شاپا تے بٹھی نہ انا پلاسٹک کو انا شاپا رکھ کرے ننا درخت ٹی کرے اڑیں گرا چندی جاگہ تے کرے نا پلاسٹک کو شاپا کرا امو جاگہ نہ کرے امو زیبائی امو دروشم میں کرے خراب کرے بلکہ کرے امو دروشم امو زیبائی کرے ختم کرا تو کوشش اندام مرے کہ نن زیادہ ہن زیادہ درخت خلین اگر اتنا گلی ٹی درخت خلین کپرا تو کم از کم انداخس کوشش کی کتنا اراٹی کرے ضرور ای درخت تخی وق اور اگر کسس کرے افتی دیر نہ کرے سہولت ترے تو تینا گلی ٹکم کرے ضرور تخیر اور کرے تینا گلی ٹی ارا تخو کا درخت کو افتکم کرے خیالداری کیر اوکن گڑنو تینا سڑک تک کرے ضرور درخت تخیر اور افتم کرے خیالداری ضرور کیرک اگر جنگلات زیادہ مروئی تو اموخس کرے زیبا مروئی ننا علاقہ زیبا مرور اور کرے چندی بیماری کم کرے داتا وجہن کم منی کیرا